दादी मादिया सिखिया दाइक बाल कहाणिया एकता विच बल है दसंबर दा मैना सी सलाई दिन सन उर्वशी ते उस्ती दादी दोवें बैड उते रजाई विच बैठिया सन दादी उर्वशी नू बेटी रात दे नो वज चुके हन अते तेननों नीद ही नहीं आ रही क्यूं की गल्ले उर्वशी दादी जी मेरी नीद ना आउन्दा कारण तुशी खुद ही ता जान दे हो फेर वी मैननों पुछ रहे हो दादी हैरानी नाल बेटी तेरे नीद ना आउन्दा कारण जे कर मैंनू पता हुन्दा ता उर्वशी भोले पन्ना दादी जी तुशी जार देता हो कि मैंनू त्वाड़े कोलो का आणी सुड़न तो बगेर नी नी नहीं आउंदी दादी हैरानी भरे लेजे नाल ते फिर थोड़ा मुस्कुरा दे ओ हाँ याद आई तैन्नू ते मैं अजे नींद आउन दी डोज ही नहीं दित्ती फिर बला तैन्नू नींद कीवे आ सकदी है उर्वशी हाँ दादी जी तुशी बिल्पल ठीक शमझे फिर हो जो शुरू डोज देनी दादी लै सोन फेर उर्वशी जी बोलो दादी इक वारी दी गल है की नागा लैंड दे जंगल बियावान विच एक बिमारी फैल गई इस नाल जंगल दे कई जानवर उस बिमारी दा शिकार होके आपने प्रान गुआ बैठे इस दुखांत दा जदो सरकार नू पता लगा ता सरकार ने खास यतन करके जंगल दी बिमारी नू खतम कर दिता ते वड अधिकारिया नू जंगल फिर तो सही सलामत विक्सित हो गया बाकी बचे जंगल दे जानवर फिर तो खुशिया नाल जीवन बतीत करन लग पए कुछ दिना मगरो दूसरे जंगल तो अचानक उस जंगल विच बबर शेर आ गिया बबर शेर हर रोज किसे ना किसे जानवर नू आपना शिकार बणा लेंदा सी ते खा लेंदा सी एस नाल जंगल दे बाकी जानवर बड़े दुखी ते चिंता तुर पोगे ओना दी मायू सी उस पहली बिमारी तो वद प्यानक सी जदो ओ कदी आपने सामने आपने पैन परा गवांडी जा प्यारे नू बबर शेर दी बली चड़िया वेक दे ता कमबूट दे उर्वशी फेर दादी जी दादी फेर की तकड़े दा सत्ती वेवी सो है दूसरे जानवर निर्बल ते कमजोर सन उर्वशी मतलब दादी मतलब की अमीर दी वोटी सब दी पैन ते गरीब दी वोटी सब दी पर जाई उर्वशी दादी जी कें तुसी बुझावना पारे यो मेरी उमर दे रिसाब दी कानी सुणाओ दादी बेटी मेरा मतलब ए तकड़े तो सारे डर दे हन पावे बबबर शेर ओना जानवरा ते एना अत्याचार करदा सी फेर भी जानवरा ने आपना होसला नहीं हारिया ते बबबर शेर तो बच्चन लई इक पलान बनाईया सारे जानवरा ने इक मीटिंग बुलाई ते मीटिंग विच इकठे रहन इकठे टहलन ते इकठे बोजन लियाऊं ते खान दा मता पकाया गिया जदो सारे एकता विच रहन लग पए ता उर्वशी तप फिर की होया दादी मा दादी फिर एकता चा बल हो गिया उर्वशी मतलब दादी मतलब जदो बबबर शेर ओना ते तावा पोलन लई आवे ता इकठनू वेख के बोखला जावे जदो कुछ दिन बबर शेर दे हत कुछ ना लगा ता ओ मायूस होके बुखा वाना वापस आपने पुराने जंगल विच परत गिया दूसरे जानवरानू जदो इस गल्दा पता लगा ता ओ गुशियां विच नचन लग पए ते वार वार उची उची ए शबद बोलन लग पए कि एकता विच बल है एकता विच बल है इस स्टोरी का मोरल यही है कि एकता में बल होती है ठीक है सबको एक साथ रहना चाहिए और अगर आपको मेरी स्टोरी पसंद आई हो प्लीज लाइक एन शेयर माइ स्टोरी और ऐसी ही स्टोरी मैं आपके लिए और लेकर आउँगी बट आपको थोड़ा बताना होगा कि बाबाई